सतुआ होखेला जी। हमनी यहाँ भोजपुरी में जी, जी, जी। खाइल जाला सतुआ तो सतुआ खा के हम 24-24 घंटा अष्टजाम गौले बानी, कीर्तन गौले बानी। तो मम्मी तो हमार 2012 में छठ के दिन रहे। जी। हम बलिया जिला कार्यक्रम करे चल दिहनी आ ओहि समय थोड़ा तबीयत खराब रहे। जी, जी। 2012 में माताजी हमार गुजर अच्छा माताजी के जौना बेरा अरविंद अकेला कोलू जी के मार्केट में एगो देवी गीत आई रहे, माई हो जी, तनी जी। आ जैतू। जी, जी। ओ बेरा से हम मने ओ बेरा बहुत अच्छा हम गाई, लेकिन हमरा परिवार से कोनो सपोर्ट ना रहे, उतना पैसा ना फाइनेंशियल सपोर्ट ना रहे। जी, कोनो सपोर्ट ना रहे। आदमी गाना भी लिखेला, अपन बहुत सारा गाना हमार मार्केट में बा गाना। ए बेरा तब तहलका मचल बा तोहार दिल ह कि चार्जर कतहीं लगा लेलू। छौराउरे गीत लिखल ह। जी, हमरे गाना लिखल ह, मार्केट में बा। समर भाई के भी गाना हम देले हई। जी, जी। ए यार तुहार सुगा हमरा लुगा में पोसाता, जी, जी। अपना बेटा के जान हमरे नाम रखी ह। अरे कहाँ चली अरे गईला ओहो! ए राजा जी हो आहाहा! कहाँ चली अरे गईला ए राजा जी अरे पत्थल के छाती अरे बड़ देहाती बाड़ो ओहोहो! अरे कइला अरे जवानी हाँ मर माटी बड़ देहाती बाड़ो कइला अरे जवानी हाँ मर माटी बड़ देहाती बाड़ो। नमस्कार रावा देखतनी शताक्षी न्यूज जे हमारा साथ मौजूद बा उ परिचय के मुहताज नइखे। परिचय के मुहताज हम कनी ऐसे नइखे कि भोजपुरी इंडस्ट्रीज में बहुत सारा कलाकार बड़े और नारदी विधा में भी बहुत सारा कलाकार बड़े, लेकिन आज हमारा साथ जे मौजूद बा उ परिचय के मुहताज नइखे। अभिषेक तिवारी जी हमारा साथ मौजूद बनी जे कि नारदी विधा के तमाम कलाकार जितना भी कलाकार बड़े सब कलाकार के साथ यहाँ के दुगला लड़। सबसे पहले न्यूज में स्वागत बा अभिषेक जी। सबसे पहले हमनी के देखे वाला शताक्षी न्यूज जी। ये श्रोतागण के हम बार बार प्रणाम करतनी तहे दिल से, और आपके भी स्वागत। अच्छा का कहल चाह भोजपुरी पहले के जौन भोजपुरी रहे ओकरा के लोग अलग मिजाज से सुनत रहे, लेकिन आजकल के भोजपुरी में बहुत सारा विवाद हो रहल बा और आजकल के दर्शक भी ऐसा हो गए बड़े जे कि खाली विवाद ही सुनल चाहता है। नहीं, विवाद जैसे में भी केहू आगे बढ़े खातिर विवाद करता, केहू के मार्केट में आवे खातिर विवाद करता। ए बेरा तो ऐसन ऐसन कलाकार बने जे आगे नइखन बढ़त, बड़ कलाकार के नाम धक के 5 गो गाली दे देते रहे तो बुझत रहे जे हम मार्केट में आ जाते। अच्छा रावा दुगोला के तमाम कलाकार संगे दुगोला लड़ल बने जितना भी नारदी विधा के कलाकार बड़े, का कहल चाहब ओ कलाकार खातिर जौन कलाकार माने मंच पे चढ़ला के बाद खाली अश्लील ही गीत परोसेला और अश्लील शब्द से ही संबोधित करेला लोग के। तो अश्लील कलाकार ना नु कुछ करेलन। मान के चले रहुआ द्वार पे आईनी हम जी। और वह कह दी कि व्यास एक शब्द कलाकारी में अब शब्द नहीं खे बोले के, तो ऐसा कोनो भोजपुरी जगत में कलाकार नहीं खन जे एगो अब शब्द बोल दे। लेकिन दुगोला में एक दूसरे के ऊपर जो व्यंग छिड़कल जाला, जिसे रावा विपक्षी पार्टी जे बा ओकरा के रावा बोलते नहीं, राउर जे विपक्षी बा रावा के बोल रहल बा। का ई दर्शक के मन बहलावे खातिर कह जाला कि एकरा के दिल पे भी लिखल जाला? दिल पर कोनो नहीं है। रात भर हमनी के मनोरंजन करे निजा। दुगोला में अगर कटाक्ष ना होई तो वह दुगोला बांधब ना। अरे 1-2 लाख खर्चा करत तनी काहे खातिर दुगोला सुने खातिर, तो तनी चुटकुला होने भइल, तनी हंसी मजाक होने भइल। आ ई सब ना होई नु तो मेहनी के कलाकार लोग आके हारमोनिया ध के गाई 2-4 गो गाना गाई, गीत संगीत के आनंद अच्छा ओह मेहनी के कलाकार खातिर का कहल चाहब? जोन मेहनी के कलाकार पहले मेहनी के कलाकार में एगो अलग छवि रहे, अलग पहचान रहे। जब कलाकार केहू के द्वार पर जास, कोनो गांव में जास तो लाखों करोड़ों के हुजूम जुटत रहे, लेकिन आज के कलाकार के भोजपुरी हम दर्शक हई, हम भोजपुरी सुने नी कहे में लोग के शर्म आवता, कहीं कहीं ट्रेन में आवत जात जे सफर कर रहल बा। जैसे में अब पहले के तो जमाना में ना कैसेट रहे ना यूट्यूब रहे। जी। एगो गाना बाज गईल कलाकार के देखे खातिर तमाम भीड़ लाग जाओ। आ ये बेरा तो सर्च करी तो सब कलाकार लग ही बड़े रहुआ। ऐसे भीड़ चाहे कुछ भी
निमन करब तबो भी सुने के बा आ बाउर क दिन तो सुनते बा। अच्छा हमार दर्शक भी और हम भी चाहब कि एगो गीत और होके पहले जे कि दर्शक के मन मोहिले मिजाजी गीत हो कोनो भी माटी के चीज गाई जना से कि दर्शक की मिजाज प्रसन्न हो जाए और दिल में इतना तीर लागे कि मैंने और दीवाना हो जास लोग। अच्छा ठीक बा। अरे कहाँ चली अरे गईला ए राजा जी हो कहाँ चली अरे गईला ए राजा जी अरे पथल के छाती अरे बड़ देहाती बाड़ो ओहो अरे कैला अरे जवानी हाँ मर माटी बड़ देहाती बाड़ो कैला अरे जवानी हाँ मर माटी बड़ देहाती बाड़ो। ऐसा गीत सुने के बड़ा कम मिलता है। और दुगोला में कुछ ही हाल ही फिलहाल के एगो मैटर रहा एगो बड़ी निर्मला यादव बड़ा रवा ऊपर व्यंग कसले रही है। हम चाहब कि एक बार दर्शक के बताओ जाए का मैटर रहे। ऐसे तो वो बक्सर स्टेशन पर की बात हो जी जी आ दुगोला भइल तो हमारा से कुछ ना भइल। ऐसे मन के चल चैनल वाला लोग बहुत सारा डलले बा तो व्यूज खातिर हमार नाम रखबे करी। अरे मुकाबला तो हमरे से न बा जी जी लेकिन रुआ उनको से पूछ ले एक शब्द हमरा के गाली नहीं दिले ना हम उनका के गाली दिले बनी जी। ऐसे हम कुछ बोलियो दिले बनी सोशल मीडिया पर दिखावल जा रहल बा कि अभिषेक तिवारी के बोले बड़े अभिषेक तिवारी उनका के बोले बड़े। जी जी लेकिन हमरा कलाकार लोग से भइल बार वह सब स्पष्ट देखियो लेब अगर देखे तो बुझाई ई हमारा से उनका कोनो विवाद नहीं है। अभी आजू के डेट में गौ नहीं होला कोनो दिक्कत उहो शिष्टाचार से बोलेली हमहू बोलीला उ देवर के नाता रखिली हम भौजाई के नाता रखिले। अच्छा देवर भौजाई की नाता पे बातचीत हुई कि का कहल चाहब वो शख्स खातिर जौना खातिर अभी लगातार मने व्यंगबाजी दोनों तरफ से लोग अभिषेक तिवारी निर्मला यादव के बोले बड़े। निर्मला यादव के हर एक स्टेज शो में मने ऐसा अश्लील बात कइल जाला कि जौना दर्शक मने हम तो नहीं कह सकत कि का बोलेली उ। देखिए खास कॉल निर्मला यादव आ कोनो कलाकार के तो शिकायत ना करे के चाहिए लेकिन अगर साफ सुथरा उनका से अगर गौनई गायब नू जी तो उनकर एक ताल गौनई लोग के सुने लायक ना रही। काहे जे उनका लगे पास कोनो मेटर नहीं है। अगर मेटर रहित तो उ शख्स गरियाइत ना। अगर हमरा लगे लायदार बानी हम कलाकार बानी कुछ जानो तनी तो हम काहे गाड़ी दे हम काहे गाड़ी दे। लेकिन उ मने उनका फिर मैटर ही नहीं कुछ गावे के तो अपना दर्शक से हम बता दी कि वैसन कलाकार के रवा सब आगे मत बढ़ाई जौन कलाकार है भोजपुरी इंडस्ट्रीज में आकर भोजपुरी के रोटी खा के और वो भोजपुरी के ही बदनाम करे। कलाकार होके तो अभिषेक तिवारी लेखा चाहे वो बहुत सारा कलाकार बड़े जे कि छुपा रुस्तम बड़े गावे ले बहुत सुंदर लेकिन जेकर चेहरा पब्लिक के भी नहीं पहुँचल पब्लिक उतना प्यार दुलार ना देवे सकल। अच्छा इतना पहचान राउर बन गई। हम चाहब कि हमारे दर्शक भी चाहिए कि संघर्ष में जिंदगी की जौन कहानी बा शुरुआत जहाँ से भई रहे वजह से 2 लाइन हमारा दर्शक के बताई। संघर्ष के जहाँ तक ले बात बता आदमी संघर्ष तो बचपने से कैले बा। बहुत छोट रही तो हम गांव में राम कीर्तन होके भगवान अष्टजाम जो करे कहल जाला जी जी तो पढ़ाई में तो हमारा मन लागे ना। बहुत छोट रही तो हम मम्मी हमार बैग वैग लंच उंच दे देस लेकिन हम स्कूल में जइबे ना करी। नियम उहे रहे संगीत से इतना प्रेम रहे इतना प्रेम कहीं अष्टजाम सुना जाए बस जंगल में बैग रखी आ लंचवा लेके आ बस अष्टजाम गई उतना देर लगाई जितना देर 9 बजे से या 2 बजे ले हमारे क्लास माने जब तक माने स्कूल के टाइम खत्म ना हो जाए। अच्छा ये बहुत सारा गायक बड़े भोजपुरी के अच्छा हिंदी के भी जौन गायक बड़े कहले कि माने ओह दौर से हम गुजरल बनी जौना दौर में 61 के जमाना रहे जौना दौर में दर दर भटके के पड़त रहे गरीबी ऐसा रहे कि 2 रोटी खाए के मुहताज रहे। रावा संग ऐसा घटना कबो घटल बा कि ना? काहे ना हम बहुत गरीब परिवार से बानी आ हम तो उ बानी जे हमनी के परिवार में बहुत तौर तरीका से अभी आज के डेट में गरीबी हमारा दर्शक के बतावल जाए तो हमारा घरे हम तो उ कैले बानी जे सतुआ होखला जी। भोजपुरी में जी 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 खाइल जाला सतुआ तुआ तो सतुआ खा के हम
24-24 घंटा अष्टजाम गौले बानी, कीर्तन गौले बानी। रहल बात परिवार के, तो हमार परिवार वैसन ना रहे ना तो हम कबे हिट रहती, आप सबके बीच में रहती। जौना बेरा अरविंद अकेला कलू जी के मार्केट में एगो देवी गीत आई रहे, माई हो जी, जी। आ जैतू, जी वो बेरा से हम मने वो बेरा बहुत अच्छा हम गाई, लेकिन हमरा परिवार से कोनो सपोर्ट ना रहे, उतना पैसा फाइनेंशियल सपोर्ट ना रहे। जी कोनो सपोर्ट ना रहे। धीरे धीरे अपन बढ़त गईनी, श्रोता हमरा के आशीर्वाद देत गईनी, अपना पद पे हम। लेकिन आज तो राउर एगो अलग छवि बन गई बा नारदी विधा में, अलग नाम से रवा के पहचाना जाला कि अभिषेक तिवारी जौन बड़े तो एगो अलग चीज गावेले, अलग मिजाजी कलाकार हमें। का कहल चाहब आज के दर्शक के, भोजपुरी के जौन दर्शक बड़े? ई तो दर्शक के आशीर्वाद बा, प्यार दुलार बा, आकि जौन वहाँ सब मांगे ले तो हम दिले। जब कलाकार अपन दर्द बतावे लागेले तो आंख में आंसू आ जाला, दिल के दर्द बाहर ना निकल पावेला। बहुत सारा दर्द जौन होला तो बाहर ना निकल पावेला, बहुत सारा दर्द जौन बा बाहर निकाला जाला, दर्शक के बतावल जाला। तो यहाँ अभिषेक तिवारी जी रही अपन दर्द बतैनी है। खाली गायकी नहीं खे, जब यहाँ के कलम चलेला तो जब कलम में इतना जादू बा कि जब कलम चलेला तो एगो नया इतिहास हो जाला भोजपुरी खातिर। अच्छा, कलम चलाइले तो कहाँ से ई शिक्षा कहाँ से मिल गई? गायकी के तो मैंने शुरू से प्यार रहे गायकी से, ई कलम के राइट ने कब से? अब धीरे धीरे मामा हमार मास्टर हैं जी मास्टर हैं, ओकरा बाद से वहाँ के गीत संगीत लिखबे करेनी। जी जी वहाँ के देखत आदमी गाना भी लिखेला, अपन बहुत सारा गाना हमार मार्केट में बा। गाना ए बार तब हल्का मचल बा, तोहार दिल हो कि चार्जर को तहीं लगा लेलू। छौराउरे गीत लिखल हो? जी हमारे गाना लिखल है, मार्केट में बा। सम्मर भाई के भी गाना हम दिले हैं। जी जी ए यार तुहार सुगा हमरा लोगा में पोसाता, जी जी। अपना बेटा के जान हमरे नाम रखी है। भोजपुरी के तमाम ऐसन गीत बड़ी से जौन की सुपर डुपर हिट बड़ी सो, और वो अभिषेक तिवारी के लिखल हो। अच्छा, का कहल चाहब ओह माई खाती जौन माई रवा के सोना लेखा देह दिले बिया, और भोजपुरी के दर्शक के रवा मंत्र मुह कर देता अपन गायकी के माध्यम से, कलम के माध्यम से? तो मम्मी तो हमार 2012 में छठ के दिन रहे जी। हम बलिया जिला कार्यक्रम करे चल दिहनी, और उस समय थोड़ा तबीयत खराब रहे। जी जी 2012 में माता जी हमार गुजर। अच्छा, माता जी के का भई रहे? तबीयत खराब रहे, मिनिमम तबीयत खराब रहे। देखी कलाकार के ही दर्द है, कलाकार कार्यक्रम करे जाता, मम्मी के तबीयत खराब वाले ओकरा बावजूद भी कलाकार अपन दर्शक के खुश करे खातिर अब जाला प्रोग्राम में, और जब लौट के आयल तो माई घर पे ना रहली, दुनिया में ना रहल माई। का कहल चाहब ओह माई खातिर? अब प्राकृत के देन बात अब सही के पड़ी। अच्छा, माई खातिर का कहल चाहब? एक लाइन माई खातिर। माई खाती हर जग में माई ऐसन के हुए, अरे सहाई ना होई। जग में माई ऐसन के हुए, अरे सहाय ना होई केहू। अरे केतनो दुलारी बाकी, हर माई ना होई केहू। अरे केतनो दुलारी बाकी, केहू कतनो दुलारी बाकी माई ना होखी। माई के जौन प्यार बतौन अजय अमर रहेला, और माई के प्यार, माई के जब साथ छूट जाए तो उ प्यार पूरा करे खातिर धरती पे कोनो ऐसा प्यार नहीं है जौन कि माई के कमी के पूरा करे। तो का कहल चाहब जाते जाते हमारा दर्शक से? जाते जाते दर्शक से ये कहब कि अभिषेक पर दया दृष्टि बनौले रही सब है। बहुत सारा लोग ऐसा उनको चैनल पे हमरा कि और प्रोग्राम करावे खातिर और नंबर मांगी, तो हम चाहब कि एक बार अपन नंबर बता देती, जो नंबर पे रवा के कॉल करके लोग प्रोग्राम खातिर फोन करे। हमार नंबर बा 9199 89 35 30, जरा से जब भी रवा फोन करब, मैंने 24 घंटा सेवा में जारी रही। तो अभिषेक तिवारी जी रही है यहाँ के, और फिर ऐसा के वीडियो और ऐसा के एपिसोड के साथ रवा से मिल रहा बनी। तब तक खातिर धन्यवाद। कैमरामैन मनीष के साथ।